नेपाल भाषाय् चिहाकःगु संकिपा चिपगु नीलःया प्रिमियर जूगु दु। चिपगु नीलः जुया नं द्यःया नीलः थिकाल। थुगु संकिपा केशरमान ताम्राकारं पीदँन्ह्यः नेपाल भाषा साहित्य सम्मेलनय् न्हाप सिरपाः त्याकेत ताःलाःगु बाखं लिधंसाय् योवन शाक्यया निर्देशनय् निर्माण जूगु खः। चिपगु नीलः बाखं थनिं 47 दँ न्ह्यः च्वयेगु जुल। अले थ्व बाखनं नेपाल संवत् 1097 पाखे नेपाल भाषा साहित्य सम्मेलनय् ब्वति कयाः न्हाप सिरपाः नं त्याकागु खः। अले नेपाल संवत् 1103 स्वं पिदंगु जिगु जि विश्वास म्वाये बाखं सफुती दुथ्याःगु जुल। जितः लुमंकथं जि विश्वास म्वाये बाखं सफूया नां छुनाब्यूम्ह झी हनेबहःम्ह जनकवि भाजु दुर्गालाल जु खः। थ्व बाखंयात दकलय् न्हापां नांजाःम्ह रेडियोकर्मी व पत्रकार भाजु सुरजवीर बज्राचार्य जुं चाहिँ सगरमाथा एफएमय् प्रसारण यानादिल। अथे हे पत्रकार मय्जु व च्वमि मीना बज्राचार्यं थःगु एफएमय् नं ब्वनाः प्रसारण यानादीगु दु। जनक महर्जनया सभानायःसुइ जूगु संकिपाया प्रिमियर ज्याझ्वलय् जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, समाजसेवी लिसें साहित्यकार हितकरवीर सिंह कंसाकार, साहित्यकार मथुरा साय्मि संकिपायात भिन्तुना देछानादीगु खः। जि मनस्वांम्ह थुथाय् नेपाल भाषा साहित्य ख्यः न्हूकथं हे क्रियाशील जुयाच्वंगु दु। अपिं थःत चुत्तुचुलाः पानाच्वनादीगु दु। अमिगु हे कारणं थौं थ्व ख्यः जीवन्त जुयाच्वंगु दु। उगु हे ल्याखय् थौं आः केशरमानजुया छपु बाखं चिपगु नीलः बाखं प्याखं जुयाः पिदन। थौं झीसं स्वये नं खन। उकी म्हितादीपिं कलाकारतय्सं पात्रताया भूमिका नासंलिक निर्वाह याःगु दु। वय्कःपिन्त नं जिगु साधुवाद। थुकी उगु बहनीया दृश्य व न्ह्यःने नं सुथय् नं दृश्यत भतिचा लाइट गु झीगु थ्व फिल्म काइगु बखतय् चाहिँ बीगु लाइट खः नि, व भचा मगाः ला धइथें तुं, आः उकी छुं याये ला मन्त। न्ह्यागु थजु वय्कःपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व दकलय् म्हूगु दिं धाःसां नं थौं गु थ्व पितब्वय् जुयात उकिया निंतिं छकः हाकनं वय्कःयात भिन्तुना। केशरमानयात म्हस्यूगु ला जिं न्हापांनिसें खः। न्हापा थन हे खः, बाखं च्वयाः नां दयाच्वंम्ह छम्ह बाखंमि, छम्ह कथाकार। बाखं प्रतियोगिताय् वनी, पुरस्कार काइ, कथाकारय् सीमित जुयाच्वंम्ह मनू खः। छम्ह साहित्यकार, छम्ह साहित्य प्रेमी, भाषा प्रेमी मनू। व आः जिं थ्व स्वयेगु वर्णन यानाच्वना, केशरमान ताम्राकारया खँ ल्हानाच्वना। वय्कः थ्व प्याखंया चिपगु नीलः प्याखं झीसं गु स्वये धुन। व प्याखंया बाखं च्वमि छम्ह स्टोरी राइटर वय्कः। पुरस्कार काःगु नं बाखं खः। थ्व संकिपा, थ्व साहित्य गुलि नं जुयाच्वंगु पति दु। व फुक्क झी व्यावसायिक हिसाबं सिबय् नं झीगु आत्मीयता, झी थः मां भाइया प्रति दुगु माया प्रेमं जक थ्व जुयाच्वंगु खः। थ्व हे माया प्रेमया सिलसिलाय् थौं थ्व चिहाकःगु संकिपा चिपगु नीलः झी भाइ योवन शाक्यया पति छगू प्रयास खः। व प्रयासयात गथे झीसं मां भाय्‌यात माया याः थें तुं वय्कःया ज्याया प्रति नं झीसं छगू माया यायेनु, सपोर्ट यायेनु। वय्कः जक मखु, थ्व गुलि नं झी थ्व भाषा ख्यलय् थःगु पलाः न्ह्याकादीपिं फुक्कसित नं झीसं हे सपोर्ट मयासें गुबलें च्वय् न्ह्याइ मखु। अज्याः फुक्कसित नं छकः जिं दुनुगलंनिसें धन्यवाद बिसें जिं ज्याझ्वलय् नेपाल मण्डल टेलिभिजन लिसें थीथी सञ्चार माध्यम, कलाकार, प्राविधिक लिसें प्याखं दय्केत ग्वाहालि याःपिन्त सम्मान नं याःगु खः। जुयानं द्यः।